दुर्ग के पद्मनाभपुर थाना के दू झन आरक्षक ऊपर महिला सफाई कर्मी ह लगाइस गलत व्यवहार करे के आरोप। दुर्ग जिला म एक पीड़ित महिला ह न्याय पाए बर कलेक्टर दर म गुहार लगाए हे। मामला बताए जात हे कि महिला ह भिलाई नगर निगम म सफाई के कर्मचारी हे अउ पाछू बछर म पति के निधन होए ले महिला अपन घर म रथे। फेर ससुराल के जबरदस्ती ले ओला ओखर घर ले खाली करवाए जात हे अउ महिला के संग म थाना म दुर्व्यवहार घलोक करे जात हे। महिला के नाम त्रिवेणी जागड़े हे, जेन अब कलेक्टर दर म न्याय पाए बर जात हे। परसों की घटना ये है कि मैं ड्यूटी से आ हूँ, तालाब गे हूँ नहाए ला, नहा के आ हूँ, गीला कपड़ा में रहे हूँ। अब एमन बोलथे कि गाड़ी भी जाना है और गाली गलौज करिस सबे ससुर और मोर सउत और विनोद सोनवानी गांव के लड़का। मोर गाड़ी, मोर आदमी जो चलात रहिस हे, वो गाड़ी मोर पास 20 साल से पड़े रहिस हे और चलात रहिस हे। अभी अभी तोर आदमी कहाँ है? खत्म हो गए हे, 2 साल हो गए हे, खत्म हो गया। 2 साल पहले से गाड़ी यहीच खड़े हे, अबे चालू नहीं रहिस हे। और ओमन गाड़ी ले गे पुलिस वाले धर के। ओकर बाद मोर सउत और सउत के लइका रानी, पिंकी और अदिति और लक्की, वो जो कि है ना, चाकू छुरी और राड वाड धर के मारे पीटे ला। मैं अकेला ये छत ले वो छत, दूसरा के घर में रहना, अकेला घर में नहीं रहना। मैं ह नहाए गे रहे हूँ तालाब, वहाँ से आ हूँ, मोर दरवाजा में खड़े रहिस हे, दरवाजा खोले हूँ, न कोई नोटिस न कुछ, सीधा गाड़ी खींचत निकाल के ले गिस। मैं वैसी छाती बांधेच रहे हूँ, कपड़ा इसी टावेल ढाके रहे हूँ, और वो न तुरंत खींच के बाहर निकालिस, त मैं वही फोटो खींचे हूँ वो मोबाइल से। कोई कागज वागज कुछ नहीं दिस। मोर घर में हो और वो मोर सउत के लड़का, मोर सउत और मोर ससुर, मोर 12 जांगड़े, लक्की, त्रिवेणी और ओकर छयो झन बेटी, एमन मारपीट झगड़ा लड़ाई करथे। मैं अपन घर में अकेला रहिथों। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।